छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। तो कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। तो देखो संगवारी हो, आज हमर बुआ घर के पेरा ह जल गे हे। ये देखो, ये देखो संगवारी हो, पूरी तरह जल गे हे संगवारी हो। एला मतलब अपन से नी जले हे संगवारी हो, जइसे कभी कांटा खूंटी लेसत लेसत अइसे जल जथे ना संगवारी हो। अब ये दे हमर घर के पास ही हावे हमर बुआ घर के कोठार। ये देखो बुआ घर के पूरा पेरा जर गे संगवारी हो। अब एला ना जराए गे हे संगवारी हो कोई दूसरा मन ह। ये देखो, ये देखो, ये पूरा ना, ये जो कांटा हे ना, ये पूरा अइसे हो गे हे। ये अइसे रहिस शायद ना, तो अइसे हो गे हे संगवारी हो। ये देखो पूरा, मतलब ए तरफ से ना, और चुप्पे जला के। अब ये संगवारी हो रात के घटना हरे, है ना, रात के घटना हरे। हमन जब रात में ना सो गे रहे हन ना, तब शायद आके जलाइस होही ओहा, जो जलाने वाला हे। तो संगवारी हो, अइसे मत करो आप मन हा, है ना। दूसरा के नुकसान करे से आप मन ला का मिलही? कुछ नहीं मिले, है ना। सिर्फ आपे ला मतलब नुकसान होही बाद में आगे जाके, लेकिन अइसे मत करो। पूरा जल गे संगवारी हो हमर बुआ घर के पेरा हा। ये देखो, हमन ला थोड़ा भी पता नहीं चलिस हे। शाम, मतलब सुबह टाइम ना माँ हा 5 बजे उठिस ना, तो देखिस अचानक से, तो पता चलिस हे और कॉल करके बताइस हे। कॉल करत रहेन भैया के पास, लेकिन कोई रिसीव नहीं करत रहिस हे, भैया भी रिसीव नहीं करत रहिस कॉल ला, है ना। तो संगवारी हो, आप मन ह काकरो साथ अइसे मत करे करो, है ना। बोल, ये देखो, एला करे गे हे संगवारी हो, सच में मैं बतात हूँ, ये अपन से मतलब लापरवाही से नहीं होहे, एला करे गे हे, है ना। ये देखो, पूरा धुआं धुआं। देखो संगवारी हो, पूरा जल गे संगवारी हो। अइसे मत करो संगवारी हो, कोई भी इंसान काकरो बारे में काकरो बुरा मत सोचो, काकरो बुरा मत करो, है ना। ओ सिर्फ अपनेच लिए करत हे, जो काकरो लिए बुरा भी करथे और बुरा भी सोचथे ना, तो सिर्फ अपनेच लिए करत संगवारी हो। ओ खुद ओकरे ऊपर रही, तब ओला कइसे लगही, तब पता चलही, है ना। अभी ए दे, अब ये तो हमर खाए के नो हरे, है ना, ये तो लक्ष्मी खाथे खैर, है ना। तो अभी ये पूरा पेरा जर गे संगवारी हो, तो अभी लक्ष्मी मन काला खाही, तो लक्ष्मी के सराप छुही ओ मन ला, जो जलाए हे तेला, है ना। तो अइसे बिल्कुल मत करो, लक्ष्मी के सराप छुही ना, तो ओ मन ला उही दिन मालूम पड़ही कि जब कइसे टाइप के लगथे तेला, है ना। ये देखो संगवारी हो, पूरा जल गे, पूरा पेरा जल गे। पूरा सत्यानाश हो गे पेरा के। कइसे कर दे, लगा दे पूरा। खूंटा पूरा टूट गे। धुआं उड़ा जात हे। पूरा बिगाड़े हे पूरा। नहीं उड़ात हे धुआं होती। वो तो नानमुन कहूँ करके छिटकल धरा हे, इधर ततिक पानी उड़ात हे। हमर डर घुसतिस ना धुआं हा, तो कहाँ धुआं आत हे ते अइसे। अब अंदर में सूत गे ते चुपचाप। नहीं, घर के मन कहाँ कथे, काय बरथे हे अइसे कहिके। कोन हे? नहीं, घर के रूपा गा। हाँ। तब ई दे आए रथे गाड़ी वाड़ी ला, तो चालू वालू करत रथे कहिके गा। हाँ। वइसने सोचेन कथे। हमर घर ला? हाँ। गाड़ी वाड़ी खड़े रथे तो चालू नहीं करथे। लाइट वाइट बरत रथे कि नींद के अइसे, अइसे नींद हे। अब वो खुला हे, ते मन ला नहीं करेगी, खुला हे, तारा नहीं लगी। तो माँ, बुआ घर के पेरा जले हे, त ओला कोन जलाए होही? तोला कुछ तो तोर विचार बता सकथस? और कोन जलाए होही वो? दुश्मन मन जलाए होही, देख मरा होही ते मन। और कैसे करबो बेटी? अब जला डरे हे, अब सबेरे देखे हन। अब के बजे देखे हस? 5 बजे। 5 बजे? 5 बजे मुंधेरहा देखे हूँ, उठे हूँ त बाहर गे रहे हूँ। तैसे झाँके हूँ त वो बरत रहा है, बंग, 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 बंग। का कैसे करे तहन? तहन गिस हे बताए बर, फोन ला नी उठाइस। भांचा अब सोए रही त कहाँ के? हाँ, सुबेर। हाँ, सबेरे सबेरे कोन उठी? 5 बजे लइका मन कहाँ उठे नहीं? तब उठिस हे, तब वो तोर वो खूंटा टूट गे हे ना, खूंटा से। हाँ, हाँ। तो संगवारी हो, खूंटा ह टूट गे हे, ओला मतलब ना जलाए गे हे, वो अपन से नहीं जले हे, ओला जानबूझ के जलाए हे, वो दुश्मन मन ही जलाए हे। तो संगवारी हो, मैं आप मन से यही दरख्वास्त करथों कि आप मन काकरो बारे में बुरा मत सोचो, ना बुरा मत करो, है ना। आप मन ह बुरा करहू ना दूसरा के, तो आप मन के ऊपर भी वही स्थिति आ सकथे। तो आप मन के ऊपर का बीतथे, उही टाइम आप मन ला मालूम होही, है ना। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन भी काकरो बारे में बुरा मत सोचो, ना बुरा करो, है ना। अब पापा ल पूछथों संगवारी हो कि ओ कैसे, कितना टाइम देखे ते ह बुआ घर के हे जलिस ता? वो तो माँ कैसे नहीं? हाँ। वहाँ दे आगी लागे के 5 बजे। हाँ। तब जाने होता, कभी का आगी लागे तो फोन लगा, फोन लगा देते। तुम बोला क्या होता, उत्तर नहीं दे रहा है, तब घर गया हूँ। हाँ। घर में जाके बताओ, आगी लग गए है। हाँ। और फिर 8 में कैसे लेके तब वो ना बाल्टी वाल्टी धर के आइस हे अउ बुझाइस ते नहीं बुझाइस ते नहीं बुझाइस? नहीं बुझाइस हे, वो तो अब पूरा जल गिरिस ना? पूरा जल गिरिस हे, तो ध्यान नहीं दिस। अब का करनी चले रहती तो बुता रहती तो हाथ आ रहती। हाँ। तो संगवारी मन ला का बोलना चाहत हस कि दूसरा मन अब मतलब वो सब देख मरी सब जलाए गए हे अउ कहते देख मरी का ऐसी करके वो रह करे, काबर खूंटा तोड़ के नहीं गए ना, खूंटा तोड़े के बाद में रेल बगरा के वो काम ल करे, रुना उना तोड़ के। मतलब अपन से नहीं जले हुआ? हाँ, अपन हो जले नहीं है ना, बीड़ी पे ये मन फेंके तहु नहीं जल पाए, वो कुंवर रहते जमीन है, नहीं जल पाए। हाँ। वहाँ देखमरी में वो 10-11 बजे आइस, 10 के बजे तक मैं जागत रहे हूँ, 10 के बादे आइस होही वो है ना। हाँ। अब खूंटा तोड़े है, अब वो में ताला लगे राचड़ में, खूंटा तोड़ के कूद के वो पार हो है, ओकर बाद काम ला करके वो भागे। अब हमें जानकारी नहीं है, हमार घर पिसोत पड़ जाते, फिर 8 पिसोत जाते। हाँ। तो जानकारी है नहीं है, वो कोई पता नहीं चली, सवेरे पता चली समझ में, तबे सब जानकारी होइस हे, सवेरे पता चली। तो मतलब एहा गरु गाय बर पेरा हरे है नी? हाँ, वो साले के भोगी साले है। जानवर से बैर करी ना तो वो साले है। जो हमेशा कुछ नया सिखाती है। यारों वाली बात। आनी सास और भगवान दिखला दिया। यारों वाली बात। ते कुछ बोलना चाहत हस लोकेंद्र यादव? नहीं बोलो कथे संगवारी हो। अब माँ अउ पापा के विचार ला त आप मन हा थोड़ा मतलब जान ही डले हो, है ना? तो संगवारी तो ये कहाँ? तो पकड़ा ही नहीं पकड़ाएगा। आई? कहाँ से धान है ता? ले रहा अंदर, वो मैं पेरा जरूरी है। ओ, कहाँ पकड़ी? देखे नहीं है तो काला पकड़ डर दे। देखे रहते त पकड़ दे संगवारी हो। अब वो रात कुन जला है, सुते जटना में, त काला जानबो। 10 बजे तक तो हम ही मन टीवी देखत रहे संगवारी हो। लेकिन पता नहीं चलिस। अब वो आही, अब लगाही, अब भगाही, त का जानबो। तो पकड़ा रही त का सजा देना चाहत हस माँ ओला तेहा? का सजा देबे, वो भगवान दी सजा। आदमी दी सजा। का मिली ओला जला के, पता नहीं ना। अउ लक्ष्मी ह सराप दी ओला, उकर मन के खाना हरे ना। संगवारी हो, आप मन से मैं यही बोलना चाहत हूँ कि आप मन भी काकरो बारे में बुरा मत सोचो, ना काकरो बारे में, काकरो साथ कभी बुरा मत करो, है ना। तो संगवारी हो, अउ कोई भी काकरो बारे में बुरा सोचत हे, ओला भी आप मन समझा सकथो कि ये सब गलत हे, इसे करके, है ना। तो संगवारी हो, ऐसे में मतलब थोड़ा इंसान के में दिमाग में थोड़ा चेंजिंग भी आथे। और जो सुधरना नहीं चाहे संगवारी हो, ओमन ला तो ते कभी सुधार नहीं सकस, है ना। ओमन ला सीधा भगवान ही सुधार सकथे। ओमन ला कितना भी सामने वाला समझा, लेकिन ओमन ह नहीं समझे। तो वैसन इंसान मन ला तो हमन समझा नहीं सकन, लेकिन जो अच्छा इंसान हे, वो जल्दी समझ जथे संगवारी हो, मोर लिए ही बोलत हे अइसे करके, है ना। तो संगवारी हो, बुआ घर के पूरा पेरा जल गे। तो ऐसे नहीं होना चाहिए संगवारी हो। एक तो इंसान तो सराप दिही ही दिही ओला, लेकिन जो लक्ष्मी माता है ना, उकर मन के जो खाना हरे ना, वो नुकसान होए, तो ओ मन भी सराप दिही ओला, जो वो पेरा जला है तेला, है ना। तो संगवारी हो, मोर वीडियो आज के कैसे लगिस हे, अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू और कमेंट करके बताहू कि ये सही बात है कि गलत बात है। तो फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, बाय बाय।